भाई लोग तहरा लोग के बजट अगर 12-13 हज़ार रुपया बा और 12-13 हज़ार में तू लोग एगो अच्छा एंड्रॉइड टीवी लेवे चाहत लोग उहो 40 इंच के बात सुनो तर लोग 40 इंच 32 इंच का बात नहीं करो 40 इंच के उहो एंड्रॉइड टीवी टाइजन ओकरा कुछ ना एंड्रॉइड बिल्कुल ही गूगल प्ले स्टोर के ऑप्शन तारा लोग के देखे के मिली। तो समझो लोग कितना अच्छा ला बात बा तू लोग का बोलो भाई इतना मिली तू का बात करता रह ऐसा बात नहीं खे। हम तारा लोग खातिर बहुत ही जांच पड़ताल करके एगो बहुत ही अच्छा टीवी लेके आयल बनी जौना के नाम बा एडसन टीवी। मतलब एडसन के जो हमनी के 39 इंच के टीवी बा 40 इंच के भी कहल जाता 39 इंच के लेकिन ये टीवी है जौन की दोस्तों तहार लोग के 98.9 सेंटीमीटर में ई टीवी बा। मतलब काफ़ी ज़्यादा तार लोग 32 इंच से ना बड़ा ना छोटा ई कुछ ना लागे। आज हम एकर बारे में सब क्लियरिटी बताएम सब अच्छाई बुराई बताएम कि का एमे गलत बा का सही बा ई टीवी कैसन बा। तो चलो लो भाई लोग फटाक से ई वीडियो करी शुरू सब कुछ ताके बताई। देखो लोग भाई लोग इमें तालो को 20 वाट के दूगो स्पीकर देखे के मिली जना क्वालिटी काफ़ी ज़्यादा हमारा अच्छा ना लागल मीडियम में क्वालिटी बा जरा कोनो घटिया चाहे अच्छा स्पीकर क्वालिटी तो ना कहे भाई। मतलब 50-60% जब आवाज़ ले बोले तो फाटल फाटल आई ओकरा नीचे बोझ बोला तो सही है। तो ई होला भाई टीवी में ई प्रॉब्लम रहेला स्पीकर के लेकर तो सही बा भाई मतलब नॉर्मल बा। देख लो भाई लोग तनी पोर्ट वगैरह के तरफ ध्यान दे दिया जाए कि बहुत ही जरूरी बा। एमे तालो का दूगो HDMI पर दूगो USB पोर्ट AB पोर्ट RF पोर्ट और हेडफोन के जे को अभी देख दी इंटरनेट केबल ओकरा के भी ऑप्शन देखे के में मिल जाए जौन कि चलो भाई पोर्ट के मामले में कमी नहीं कैले। लेकिन एगो कमी बा भाई USB एकरा 3 गो देवे के चाहिए काहे से जब हमने के कीबोर्ड माउस लगावे तो बहुत ज़्यादा ही दिक्कत होला अगर दूगो USB वाला पोर्ट बा तो समझ लो पेन ड्राइव वगैरह ना लगा पाऊँ जा और HDMI वगैरह से करी का पाई बोलो कोनो ज़्यादा खास परवाह ना होला जौन कि पोर्ट वगैरह मामले में भाई बिल्कुल ही सही बा कोनो ज़्यादा दिक्कत नहीं है ज़्यादा कोनो अच्छा भी नहीं है एगो और USB पोर्ट दी तो मजा आ जाए। देखो लोग भाई लोग जैसे कि हम तालों को तो 39 इंच के टीवी बा जौन की तालों को 32 इंच से ना ज़्यादा ना बड़ा ना ज़्यादा छोट लगी तो मीडियम में बा मतलब कि अच्छा बा। देखो 300 निच ब्राइटनेस ओकरा बा जौन की काफ़ी हो तो ब्राइट ज़्यादा ना कहल जा सकेला मतलब मीडियम में ब्राइटनेस बा। साथ ही में मतलब ताह लोग के ई टीवी जौन बा लुक वगैरह मालूम है तो सही बा डिस्प्ले वगैरह मालूम है 60 रिफ्रेश रेट दिले बा ई टीवी में जौन की चलो लोग भाई डिसेंट बा मतलब ज़्यादा खास अंतर ना पड़ी। लेकिन देखो लो भाई लोग एगो दिक्कत बा और तुम जितने पास से देखो लो उतने खराब लोग के टीवी भाई पास से देखो जाए तो खराबे लोकेला दूर से देखो तो तनी साफ लौकी मतलब सही बा भाई। मतलब यार देखो ई प्राइस रेंज के हिसाब से डिस्प्ले डिसेंट बा सही बा कोनो दिक्कत वाला बात ज़्यादा नहीं है। देख लो भाई लोग 1 GB के रैम 8 GB इंटरनल स्टोरेज का मिल जाए जो 4 GB कहीं स्टोरेज दे दी प्रोवाइड करा दी जो काफ़ी होता है हमको अच्छा ना लगला। मतलब भाई चलो सही है भाई इतने तो देता है सब टीवी में तो सही है भाई हम ज़्यादा कोनो खराब बातों ना कह पा। रिमोट वगैरह का लुक काफ़ी ज़्यादा घटिया बा मतलब भद्दा सा फील हुई पुराना टाइप के रिमोट टालो के देखे के मिले जो अच्छा बात नहीं है। देख लो भाई लोग सब कुछ तो सही बा लेकिन इनमें बहुत ही खतरनाक वाला एक कमी बा इस सिर्फ तालो के 2019 वाला मॉडल ही देख के मिली। मतलब 2019 के बाद से एक रिलॉन्चे नहीं के पहले ना 2021 मॉडल ना 22 मॉडल कुछ ना अपडेट वगैरह कुछ नहीं के दिले मतलब सब कुछ उहे बा जो उनकी काफ़ी ज़्यादा गलत बात बा भाई। मतलब टीवी ते बनैले बारे तो अच्छा खासा कुछ कस्टमाइज वगैरह करके फिर से रिलॉन्च करते 2021 में ये Xiaomi वगैरह हो गल भाई अलग अलग मॉडल चेंज करते वाला 32 इंच में को बा जो उनकी भाई पुराना होला तो ना बेचेला वैसे ही एकरा करे के चाहिए जो कि काफ़ी ज़्यादा ये अच्छा काम नहीं कैले जो कि तालों के में एंड्रॉइड 7 मिली जो कि काफ़ी पुरान हो गई यार एंड्रॉइड 11 आजकल टीवी में होता 12 ले आज सकेला बहुत सारे टीवी में मिसाइल नहीं है हम देखनी है ना को टीवी में आ गए महंगा टीवी में तो देखो ये बहुत ही गलत बात बा। मतलब एकरा भाई अच्छा का कस्टमाइज करके लॉन्च कर देवे के चाहिए जो कि नहीं है कैले ये बहुत ही गलत बात। देखो भाई ये तालों के 12,999 में फ्लिपकार्ट पर देखे मिल जाए लेकिन ऑफर लगे तो 12,000 में देखे मिल जाए। अगर 12,000 में तू लोग लेवे चाहता लो तो तू लोग ले सकता लोग कमेंट वैसे कमेंटो करके बताइए लोग चाहे लोग के का सुझाव है टीवी के बारे में आई वीडियो के अपना दोस्त में भी शेयर करे लोग ये टीवी के लेवे के सोचता चाहे ऐसा भी कोनो टीवी खोजता तो ये वीडियो के वो लोग देख के सब लोग के कन्फ्यूजन दूर हो सको। तो चलो लोग भाई लोग ऐसा था हम वीडियो करते हैं समाप्त मिलते हैं तालोग से अगला वीडियो में तब तक खाती बाय बाय जय हिंद जय भारत जय बिहार।